पब्लिक राइट्स फाउंडेशन ते जम्मू कश्मीर स्टूडेंट्स यूनियन आसेआ सांबा पटली मोड़ टोल प्लाजा कश धरना दित्ता गेआ। ओह् टोल प्लाजा ढाने दी मंग करा करदे हे। उ'नें जम्मू कश्मीर दे गवर्नर ते केंद्र दी सरकार दे खलाफ रोह् रोसा प्रगट कीता। धरना देने आह्लें दा गलाना ऐ, जदूं तोड़ी टोल प्लाजा ढाया नेईं जंदा, अदूं तोड़ी उं'दा धरना प्रदर्शन जारी रौह्ग। कि ये टोल इनजेन्युइन है, उसके बावजूद भी ऐसा क्या है कि इस टोल को बंद नहीं किया जा रहा? हमारी ये डिमांड है कि इस टोल को बंद किया जाए। सेक्शन 8 सब सेक्शन 2 के तहत जो कानूनन दाव पेच हैं, उसके ज़रिए भी अगर देखा जाए, उस नज़रिए से भी देखा जाए, तो टोल अनकॉन्स्टिट्यूशनल है, जनरल पब्लिक के ओपिनियन के खिलाफ है। इस टोल को बंद होना चाहिए, इसलिए हम यहाँ पर बैठे हैं। देखिए, ये टोल प्लाजा कोई भी इलीगल नहीं है। ये प्रॉपर, इसकी लोकेशन सर्वे के द्वारा डीपीआर में डिसाइड की गई। गवर्नमेंट ऑफ इंडिया के गजट नोटिफिकेशन के द्वारा इसका अप्रूवल लिया गया, उसके बाद ही लगाया गया है। सरकारी लेवल में इसमें कुछ डिसीजन चल रहे थे। फाइनली इसको 2019 में स्टेट गवर्नमेंट और सेंट्रल गवर्नमेंट में सहमति बनी और फाइनली इसे लगाया गया। जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी आसेआ सांबा च टोल प्लाजा खलाफ प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शनकारियें केंद्री मंत्री नितिन गडकरी हुंदा पुतला बी फूकेआ। पार्टी दे चेयरमैन ते साबका मंत्री हर्षदेव सिंह होरें टोल प्लाजा गी जम्मू आह्लें कन्नै धोखा करार दित्ता। उ'नें गलाया, जेकर टोल प्लाजा तौले शा तौले ढाया नेईं गेआ, तां उं'दी पार्टी सड़कें पर उतरियै विरोध करग। भारतीय जनता पार्टी की सरकार द्वारा जम्मू के अंदर टोल प्लाजाज खोलकर लोगों की लूट खसूट की जा रही है, जो नाकाबिले बर्दाश्त है। पैंथर्स पार्टी ये चेतावनी दे जिला अस्पताल उधमपुर च नशावर दवाइयें दे प्रति जागरूक करने ताईं इक कैंप लाया गेआ। इसदा मकसद नौजवानें ते लौह्की बरेस दे मुड़ें गी नशाखोरी दे माड़े असर शा दूर रौह्ने ताईं उ'नेंगी ते उं'दे माता-पिता ते अभिभावकें गी सोहगा करना हा। कैंप दा आयोजन ब्रह्म कुमारी संस्थान ने हैल्थ डिपार्टमेंट दे सैह्योग कन्नै कीता हा। कैंप च आम लोकें दे इलावा अस्पताल दे स्टाफ मैंबरें बी हिस्सा लैता। साढ़े अस्पताल दे बिच ब्रह्म कुमारी आश्रम दी तरफा इक नशा मुक्ति अभियान जेह्ड़ा ऐ, ओह् जेह्ड़ा कि इ'नें पूरे उधमपुर च स्टार्ट कीते दा, ओह् सिलसिलावार च अज्ज इ'नें साढ़े अस्पताल दे बिच लोकें गी इस चीज़ दे बारे च जागरूक कीता कि जेह्ड़ा नशा ऐ, नशाखोरी दी जेह्ड़ी आदत ऐ, ओह्दे कन्नै कि'यां कि'यां लोकें दे घर तबाह होंदे न जां कि'यां कि'यां लोकें गी नुकसान होंदा ऐ, ओह्दे बारे च लोकें गी जागरूक कीता। ते इसी नशे गी छोड़ने बास्तै केह् केह् तरीके अपनाने पौंदे जां केह् केह् साधन इस्तेमाल करना पौंदे, की की करना चाहिदा, ओह्दे बारे च डिटेल इ'नें जानकारी जेह्ड़ी ऐ साढ़े अस्पताल दे बिच लोकें गी ते साढ़े अस्पताल दे मुलाजमें गी दित्ती। पुंछ नगर च ब्लाक डेवलपमेंट कौंसल दे होने आह्ले चुनाएं दे मद्देनजर चुनां अफसर ताईं इक ध्याड़े दा ट्रेनिंग कैंप लाया गेआ। जिला चुनां अफसर राहुल यादव दी अध्यक्षता च आयोजत कैंप च बैलेट पेपर दा इस्तेमाल करने, बैलेट पेपर गी बैलेट बाक्स च पाने बगैरा दे सरबंध च विस्तार कन्नै जानकारी दित्ती गेई। इस दे इलावा उ'नेंगी उं'दी जिम्मेवारियें बारै बी जरूरी हिदायत दित्ती गेई। कि हमारे जो प्रिसाइडिंग ऑफिसर है, पोलिंग स्टाफ है, उसकी आज ट्रेनिंग की जा रही है और उनको यहाँ पर डिटेल से किस तरीके से हमारी पोलिंग प्रोसेस चलेगी, उसके बारे में बताया जा रहा है। उसके बाद काउंटिंग जो स्टाफ है, उसकी भी ट्रेनिंग की जा रही है। उनको काउंटिंग के बारे में बताया जा रहा है, किस तरीके से बैलेट पेपर का यूज़ करना है, किस तरीके से डिफरेंट डिफरेंट हमारे इसमें जो वोटिंग का टाइम है, क्योंकि जो 9 से 1 बजे है और उसके बाद काउंटिंग 3 बजे से स्टार्ट होगी, तो उसके बारे में जो रिलेटेड ऑपरेशन सद्भावना तैह्त सेना दी डोगरा रेजिमेंट आसेआ गवर्नमेंट हायर सकैंडरी स्कूल मड़ीन कठुआ दे विद्यार्थियें ताईं पंज कंप्यूटर दित्ते गे। स्कूल दे प्रिंसिपल ते ग्रां दे लोकें सेना दे इस कदम दी सराहना कीती ऐ। आने वाला जो उसका फ्यूचर है, वो डिपेंड करेगा वो किस फील्ड में जाएगा, और वहाँ से उसको हर इंफॉर्मेशन जो है बच्चे को मिल सकती है। इवन कि वो अगर क्लास में अगर कोई चीज़ वो छूट जाती है या कुछ ऐसे है, वो इंटरनेट पे बैठ के या कंप्यूटर पे बैठ के वो सारी चीज़ें जो है वो पुंछ नगर च स्थित ऐतिहासिक किले दे दिन बी फिरदे लब्भा'रदे न। पिछले 70 ब'रें थमां पैह्ली बारी किले दे टूरिस्ट थाह्र दे तौर उप्पर डेवलपमेंट दा कम्म शुरू होआ ऐ। इस गल्ला लेई पुंछ दे लोकें च खुशी दी लैह्र पाई जा'रदी ऐ। किले दी परिक्रमा लेई पौड़ियां बगैरा बनाने दा कम्म शुरू कीता गेआ ऐ। सैलानियें दे बौह्ने बसोने लेई जगह बनाई जा'रदी ऐ। पुंछ डेवलपमेंट अथार्टी आसेआ इक गेट बी बनाया गेआ ऐ। 70 ਤੋਂ ਬਾਅਦ ਖਤਮ ਹੋਇਆ। और तुस दिक्खो कि हर जगह च पुंछ च डेवलपमेंट दा दौर शुरू होया। किला दिक्खो तुस, किले दी बैक साइड बिल्कुल इक पार्क बन रहा है, जेह्ड़ा पुंछ दे लोकां आस्तै बड़ी स्हूलियत होएगी। और में टूरिज्म डिपार्टमेंट गी इक होर तुसां दे माध्यम थ्रू इक रिक्वेस्ट करना कि जेह्ड़ा किले ना फ्रंट साइड ऐ और टूरिज्म डिपार्टमेंट ने कम्म करवाया सी, लेकिन ओह् ठेकेदार ने केह् कीता कि बिल्कुल ओह् जेह्ड़ा मलबा अंदरों निकलेआ, ओह् पौड़ियां किले दी फ्रंट साइड, उत्थै मंदर बी ऐ और मस्जिद बी ऐ नाल, गुरुद्वारा बी ऐ छोटा जेहा अंदर। और में चाहना कि उस पौड़ियां ठीक होन और किले दी फ्रंट साइड जेह्ड़ी ऐ उसी होर खूबसूरती दित्ती जावै, ताकि पुंछ दी पहचान जेह्ड़ी ऐ बिल्कुल बनी रवै और पुंछ दे जेह्ड़े लोक न ओह् डेवलपमेंट दे दौर ना मजा लैन। किला ऐ, एह् साढ़े पुंछ दी जेह्ड़ी शान ऐ। इस वास्ते अज्ज गौरमेंट ने जेह्ड़ा स्टैप चुक्केआ, साढ़े गवर्नर साहब ने, जेह्ड़ा साढ़ी स्टेट एडमिनिस्ट्रेशन जां साढ़ी सेंट्रल एडमिनिस्ट्रेशन ने जेह्ड़ा स्टैप चुक्केआ ऐ कि इस किले नूं ठीक करने वास्ते उन्होंने बड़ा बड्डा प्रोजेक्ट लगाया, बड़ा बड्डा पैसे लगाने दी इत्थै मुहिम शुरू कीती ऐ। असीं उस दे नाल आं। तुहानू पता कि एह् जेह्ड़ा किला ऐ, ते जदूं भुंचाल आया सी, उसदे बाद इस किले विच किन्नी बड्डा परेशानी बनी सी, किला डैमेज हो गया सी। उसदे बाद इसदी कोई केयर नहीं होई, लेकिन असीं अपनी जेह्ड़ी हून एडमिनिस्ट्रेशन ऐ, उसदा शुक्रिया अदा करदे आं कि उन्होंने इस किले दी देख रेख वास्ते, किले दी मरम्मत वास्ते।